हेलो संगवारी हो, हम ओमा के यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत है। हम हमर बारी तरफ अब वीडियो बनात हन, देखू। ले जा तैं बारी तरफ जा। तो जय जोहार संगवारी हो, अभी आप मन ला स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। हमर भांचा अभी मस्ती करे बर बहुत शौकीन करथे वीडियो बनाए बर, तो वीडियो बनात हन, बारी तरफ जात हन। अउ बदमाश तो चल दिस, अब मैं भी जाथंव, सो के उठे हन गा, उसने दिखत हे मुंह कान। तो अपन वीडियो में बने रहो संगवारी हो, अउ देखत रहो हमर घर तरफ का का बूता करत हन, का करत हन। ये हमर बदमाश का बूता करत हे, दिखात हंव आप मन ला। हमर मेहनती बंदा काम करत हे। अउ दीदी ह का बनात हे, आप मन ला दिखात हंव। मखना भाजी टोरे के तैयारी चलत हे। ये संगवारी हो, हमर तरफ एला मखना भाजी, कुमड़ा भाजी बोलथन। आप मन का बोलथो, कमेंट में बताहू। ये हमर खीरा हरे, खीरा के पौधा, और ये मखना भाजी के, दीदी ह मखना भाजी टोरत हे। तो आप मन वीडियो में देखत रहो, मैं आप मन ला खीरा दिखात हंव। हमर यहाँ के फरे हे, छुपा के राखे हन हमन। दिखिस कि नहीं दिखिस पता नहीं। अभी पूरा कोचई बारी और ये लहर हरे और भीतर में कोचई हवे। तो माँ वहाँ से बूता करत हे, मैं वीडियो बनात हूँ। गारी तो अच्छा ढंग से खाहूँ लागत हे। और हमर ये देखो, एक ठन टमाटर पौधा में कतका फरे हे, आप मन देखत रहो। और बारी में लगभग भी ये हवे 3 किलो के आसपास होही। दिखत होही आप मन ला टमाटर में, टमाटर के पौधा कैसे फरे हे। ये दे हमर मेहनती बंदा काम करत हे, भोभली, दांत दू ठन निकर गे हे, दांत दिखा तो। ये दे, दांत नहीं है। अब आप मन ला दिखात हूँ मैं, ये हमर भिंडी पौधा अच्छा खासा फरथे। एमे रोज दो-दो दिन में लगभग 1 किलो, 1.5 किलो इतना में ही निकलत रथे। दे आप मन ला दिखात हूँ हमर बारी। कुमड़ा भाजी टोरत हन संगवारी हो। हमर माँ भाजी टोरत हे संगवारी हो। हम मामा ह, हमर मामी बर पुरिया बनात हे। जानो। असने तो कभी नहीं। असने कभी नहीं। देखो, हम मामा काम करत हे, गड्ढा पाटत हे। खुदाई चलत हे। वीडियो ला, ये ला देख, मोबाइल ला भी देखते हैं। मोबाइल ला भी तो देखत हाँ। गड्ढा पाटे चलत हे, कुमड़ा भाजी टोरत हे। पताल ह देखा दे, पताल ह देखो। हमर पताल, हमर टमाटर फरिस हे। दखना भाजी तोड़त हन। तोड़त हन। संगवारी हो, ये दे हमर भोभली वीडियो बनात रहिस, दांत लेकर दिखा तो, ये दे भोभली। तो आप मन ला अभी हमर बारी के तुमन ला ये दिखाहूँ अनार के पौधा कतका फरे हे, तो वो तरफ दिखाबो आप मन ला अनार के पौधा, जेन मा बहुत सारा अनार फले हे। आप मन वीडियो में बने रहो और देखत रहो। और आथे हमर भांचा हरे। ये हमर बारी के का बोलथे, मिर्ची पौधा हरे संगवारी हो, देखत हो अब्बड़ अकन फरे हे। ये दे गिर गे। और ये दे हमन दिखात हन अनार के पौधा, कैसे अनार फरे हे। हमर भोभली दिखात हे, भांचा ह दिखात हे अपन ला। छोटे से पौधा हरे हमर, लेकिन फरे हे लगभग भी 12-15 ठन होही। अच्छा बड़े-बड़े हवे, दिखत होही अपन ला। अउ का देखाओ, हमर घर के करेला, अपन ला करेला देखात हंव। हमर करेला बहुत अकन फरथे हमरे में। अउ एती हवे भिंडी, ए तरफ भी भिंडी अच्छा खासा फरथे। ये वाला देसी वाला भिंडी हरे, वो हाइब्रिड भिंडी रहिस हे। ये देसी भिंडी मस्त फरे रहिथे, ये वाला अच्छा लगथे। अउ ये तो हरदी के पौधा हरे, दिखत होही आप मन ला। अउ हर डांग कांदा के पौधा हरे, अउ जो फूल लगे हे, वो ह खीरा के पौधा हरे। अउ का दिखाऊँ आप मन ला, एक खेकसी हरे संगवारी हो। एक अभी इस साल नया नया हरे तो कम लगे हे फर। खेकसी हरे, वो ह मुनगा के पेड़ हरे, जेन ह अभी बढ़त हे, पेड़ बनने वाला है, पौधा हवे फिलहाल। अउ आप मन ला दिखाहूँ, आप मन ला दिखात हूँ, ये ह हमर आंवला पौधा हरे, राज आंवला कथे। एमे बहुत सारा फल फरथे, लेकिन इस बार नहीं आए हे। हर मौसम में रथे एमे फर, लेकिन इस बार कैसे नहीं आए हे तो। अउ वो ह हमर आम पौधा हरे, एमे छोटे समय से फर लगना शुरू हो गे रहिस हे। और ये हमर तोरई बड़ अकन फरथे, एमे लगभग 10 किलो के आसपास टोर चुकेन। और आज ही और टोरे हन, और ये अगले साल बर बीजा बर रखे हन। मेरा हम ममा मामी के बिहाव होही तो ये घर बनाथन, यहाँ पे रही। ये हमार करला पौधा। आप मन ला दिखात हन हमर घर। ये हरे हम ममा मामी के कमरा। मोर स्कूल जाए के टाइम होथे, मैं जा। कहाँ जाबे? स्कूल। स्कूल जाथे संगवारी हो, ये और बदमाशी करे बर और खेले बर ही जाथे, काम बुता तो है नहीं। और दांत दू ठन निकर गए हे। तो बस संगवारी हो, आज की वीडियो बस इतना रहिस हे। वीडियो पसंद आइस तो लाइक करहू और चैनल ला सब्सक्राइब करहू। बस इतना ही वीडियो। जात हे जल्दी से।